संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, त मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आप मन सोचत हो, श्रेया इतना तैयार वैयार कैसे होहे कहिके, त पति देव ह बताही मैं काबर तैयार होय हंव आज। जय जोहार संगवारी हो, हमन शॉपिंग में जाथन होली के। हाँ। शॉपिंग में जाथन, तिल्दा जाबो एदे। मोर संगवारी हो हाइट नहीं है, तेकर सेती आधा आधा आवा दूनो झन के। अउ मैं हा एती से दिखी, हाँ, देख सकत हो, पर्स लटकाए हंव पीला वाला ला। जात हन, ठीक है, ऐसे जात हन। बाय। जय जोहार संगवारी। टाइम लगाथे संगवारी हो, अभी जूता पहिनाथे, मैं पूरा रेडी हो गे हंव। रेडी स्टेडी गो जाथन। अब्बड़ दिन बाद झोला धरे हंव, कुछ बोले होता। हाँ, मैं कुछ भुलाए थोड़ी ना। पैसा धरे हस? जा। झोला ला ही मेर कर दे। पीछे फेंको। अब्बड़ गरम, गर्मी आगे ना, त कार ह भारी गरम रहिथे, त जरथे। नहा दे। संगवारी हो, आज बाल ला खुल्ला नहीं करो, गर्मी है कहिके बांध ले हो। का बोलना चाहत हस? बहुत दिन बाद जात हन। आजकल वहाँ देख सके, एकदम धीरे धीरे बोलथे, वैसे तो मोर ले ज्यादा आवाज है एकर हा। ये दे। है ना? हाँ, ऐसे वाला, वो आज ही नहीं निकला है व्लॉग में। अब्बड़ गर्मी संगवारी हो। चलो तो मुंह ढाक लेथंव, गाँव के निकलत ले मुंह ढाकथंव। तो चलो संगवारी, वहीं जाके मिलथन। ये जगह 60 हो, सब फोन करके तो साला मन। तो देख सकत ह संगवारी हो, कैमरा में आप मन ला दिखत होही परसा के फूल, पूरा रोड के तीरे तीर भारी परसा के पेड़ हेबे अउ पूरा फूल गे हेबे, देख सकत हो, ये दे सुंदर दिखथे। अउ कोन कोन ह परसा के फूल के होली खेलथे, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। संगवारी हो, मतलब कि हमन ह तो नहीं खेलत रहेन परसा के फूल के होली, लेकिन मोर संगवारी है गुंजा करके, वो व्लॉग में भी आगे, तो वो मन ना हमेशा हर साल परसा के फूल ला बहुत अकन लाथे अउ ओकरे ही कलर बनाथे ओमन ह, अउ न पूरा पानी गरम गरम रहिथे, तेला झलक देथे। ओमन पूरा गरम गरम पानी ला झलक देवे संगवारी हो, कुन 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 अच्छा लागे हो। तो फिर ओमन खेले, मतलब ओकरे घोरे, चूड़ी कलर भी घोरे, मजा आए। ओकरे घर जाकर उही मन ला नहा देना, ऐसा टाइप से मन होली खेलन संगवारी हो। मतलब कि जेकर घर कलर, मतलब कि सब घर तो कलर घोराच रहिथे ना, सबके देख, एक झन ह दूसरा घर जातिस पहली, ठीक है, तहन ओकर घर, ओकरे पानी उही नहा देतिस, ओकर बाद दोनों कोई मिल के दूसरा घर जातेन फिर, तहन ओ दूसरा घर में दोनों कोई मिल के ओकरे घर के पानी उही ला नहा देतेन। अउ गोंडा गोंडा के इतना होली खेलन संगवारी हो, भारी होली खेलन, हमन अब्बड़ मजा आवे। ओ साल तो होली के टाइम में है व्लॉग नहीं करत रहे हो, तेकर नाम से नहीं देखे ले मिलिस हे। अउ मोहरा में पहला होली मनाए रहे हो अपन, तो फिर गए संगवारी हो, मिस करहूँ होली ला, कम से कम एक घाव कैप्चर हो जाती त अच्छा रहितिस। चलो कोई नहीं, अब देखथन कुम्हारी में होली कैसे खेलथन तेला। अउ आप मन बताओ संगवारी हो कमेंट में, आप मन कैसे होली खेलथा तेला। तो संगवारी हो, तिल्दा पहुंच चुके हन अउ देखथन तिल्दा के माहौल कैसना हेबे होली के लिए। अभी गन्ना रस तो आ चुके हेबे, गर्मी भी बहुत हो चुके हेबे संगवारी हो, मतलब बहुत ज्यादा गर्मी लगत हेबे अभी। अउ देखथन एती बर तो खैर अभी होली वाला दुकान नहीं है, होली के सामान बेचे वाला, आगे में थोड़ा से आगे में मिलही। अउ आज उतना भी तिल्दा भीड़ लगत नहीं है। अउ देख सकत हो एक ठो अउ गन्ना रस, लाइन से बहुत सारा हेबे एती बर गन्ना रस। खैर, फेर अब्बड़ दिन बाद आए ना मन तिल्दा। अउ हाँ, आप मन ह बोलत रहे हो ना कि कौन से फिल्म लगे करके, ये देख सकत हो, ये फिल्म लगे हवे तिल्दा में। शैतान। शैतान, शैतान लगे हे संगवारी हो, पूछत रहिस ना कोई हे अजय देवगन के। अउ माहौल तो लगत नहीं है होली के, कैसे हैं? माहौल नहीं लगत है संगवारी हो होली के। देखथन आगे, काबर के दुकान मन रहना रहिस तेन मन तो निकल गए। अब देखथन। अच्छा, ये साइड लग गए, वो जगह के ला हटा दिस, नहीं तो राज टाकीज के सामने में पूरा दुकान लगा है। ये दे लगे है संगवारी हो, देख सकत हो होली के सामान। वापसी में लेबो। नगाड़ा। नगाड़ा। तुमन बजात हो कि नहीं बजाओ? यहाँ दे, ई में लेबो, ठीक है, आके। यहाँ देख सकत हो संगवारी हो, कितना ज्यादा ट्रैफिक हो गया अब अतनेच में। यहाँ दे। हमर तिल्दा नेवरा। संगवारी हो, देख सकत हो, अपन बोलथव ना कौन से मोहरा करके, ये वाला मोहरा हरे, ठीक है। अब एती बर जावत हन, कुछ कुछ राशन सामान भी लेना है, तो हमन ह जावत हन welcome super market. अउ एती बर मोला एक ठो बर्तन भी लेना है, बिरयानी बर्तन, तो ओला भी लेहूँ मैं हा। तो संगवारी हो, हमन ह कैंप के अंदर में घुसत हन अब। तो दिखाहूँ इहाँ मॉल, अउ खुल गे दुकान, वहाँ देख सकते अब्बड़ दुकान खुलत हे इहाँ। बैक से दिखावत हूँ आप ला। ये रहा सिंधी कैंप। अतका का लौकी ल कोन फेंक दे संगवारी हो, खराब हो गे तइसे लगथे। अभी बने ल धर ले का कुछ कुछ मिठाई। चलो, welcome again. पापड़ लेना है ना, पापड़। कौन से वाले लेबो? का मालूम? हाँ। मुर्रा ओती लेबो है। फल्ली लेना, उठी लेना। हे बा फल्ली तो। पेपर तो लेना। ओए, नहीं खा यार, या, तो एला सेव, ये हम डालते हैं, सेव में। हाँ, डाल। Gate powder. Number number मिठाई ना। हाँ भैया, मिठाई वगैरह कोई बटर वगैरह डाल के मिठाई वगैरह बना के। कहाँ है वो भैया? हेलो। दादा, सामान का दिया भाई? हमर सामान हो जाते ना। अब का लेना है? चलो, बिल बनवा दो। 10 वाली गुल्फी दो ठो, वो ब्लू वाला। दो। हाँ। दोनों जोड़ ले। आजा, बनाओ, देख, स्टेज है आज। देख सकत हो संगवारी हो, एकदम सुंदर सुंदर जलेबी बनत हे। ये कौन सा जलेबी, इसका नाम क्या है? गियर बोलते हैं। हाँ? Gear, gear. Glare? Gear, gear. Gear. अच्छा, इमरती। इमरती का दूसरा रूप। वो पहले और मंगा देता हूँ, हाँ? भाई, जलेबी बनने वाली है भाई। जलेबी बन रही है। के डिजाइन ला देखो, कितना सुंदर है। फ्रिज नहीं है। क्या रेट है का? ये दो। हाँ। बन गई। कौन सा, छोटा दूँ, बड़ा दूँ, कितने वाला दूँ? 190 वाला दूँ? हाँ, समझ लो। हाँ। 190। पकड़। मिलाना नहीं पड़ेगा ना, हो गया ना? नहीं, नहीं, मिलाना नहीं पड़ेगा। चला, ओ जलेबी ले लेबो। गीवा, गीवा की हिस्सा। इसको लेंगे ना? कितना रुपए है ये? 60 रुपये पाव, 250 ग्राम। दे दो एक पाव। टेस्ट कर सकती हूँ क्या? 60 रुपये पाव। सीधा चाशनी में डुबो डुबो के निकालथे। होली खेल रहे बांके बिहान। तो उतना भी भीड़ नहीं है संगवारी हो, देख सकत हो तिल्दा हा, जितना मैं सोचे रहे उतना। दम दे के लिए ही ठीक रही। चिकन भी बनथे, कमलेश बनाथे तइसने, तो ठीक लगत हे। गैस, गैस। अच्छा। ओकर चौड़ाई ज्यादा है, ओकर गहराई है। तो चलत हन संगवारी हो, सामान वामान लेवा गे। गर्मी बहुत ज्यादा है। ओए, कितना गर्मी है। तो संगवारी हो, फाइनली बिरयानी बर्तन लेवा गे। अब जावत हन 40 वाला सेल, देखथन कुछ लेबो। अउ संगवारी हो, इत्तेफाक से आज सीमा साहू कमेंट करे, बहुत दिन हो गए तुमन ला घूमे नहीं गया वैसे वाला। अउ आज हवन, कल देखी व्लॉग ला, कल देखे ले मिलही आप मन ला व्लॉग ला, ये वाला ला, ठीक है। तो चलो संगवारी, मिलथन वहीं जाके, तब तक के लिए व्लॉग में बने रहो। जिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, कर लो और वीडियो ला लाइक शेयर करो, ठीक है। मोर बर नहीं लेवाच के। ए दे वाले में। बड़े साइज का ना? हाँ, वही माऊ डिजाइन उजाइन तको दिखाना। नहीं, चौड़ा पट्टी मंगत। कुछ ऐसने टाइप के अउ दिखान, डिजाइन विजाइन। दिखा तो। नहीं, इस टाइप का नहीं, इसी टाइप का चाहिए, थोड़ा चौड़ा में। ऊपर में कहाँ तो ऊपर है, ऊपर जाबो ना। पहले देख लो यहाँ, तो हाँ। बढ़िया एक से एक सामान है। हाँ, ये अच्छी है। हाँ। कितना पड़ेगा? बहुत बढ़िया दीदी, बहुत चलते हैं। थोड़ा बड़े साइज, एक साइज बड़े। दिखा। नहीं जी, इसने अच्छा नहीं लगा। दे, इसने में दिखा दे। बड़े साइज, अरे यार, ये फेर चश्मा देखाथे। कितना चश्मा लेबे? चल ऊपर जाबो। पकड़ा। चल। चल, ऊपर। ये देख तो गिर गया। गिर गे रे। खाली मोबाइल में ध्यान। हाँ ना, व्लॉग बनात हो तेकर नाम से ताय। तो संगवारी हो, ऊपर जावत हन। चलो। 40 वाला नवा सेल खुले हे, ऊपर मा सबो प्रकार के सामान हे। 80 रुपया में देवत हे साड़ी, ठंडा होगे मोर नाड़ी, मैं बन जा नाड़ी, सूरत के लेवत साड़ी। लाइट चालू करो ना, लाइट। हाँ, चल एती देख। तो संगवारी हो, फाइनली सब शॉपिंग वॉपिंग मन हो गे। अब जावत हन वापस, अउ ओती बर नाश्ता वगैरह कुछ करबो, फिर गुलाल वुलाल भी लेना है। तान हो गे पूरा काम यहाँ के, तिल्दा के सब्जी ले रहे हैं। तो चलो मिलथन बाद में। ओकर बाद संगवारी हो, होली के सामान ले बर हमन ह आगेन ये वाले दुकान में, मतलब कि स्टॉल लगे रहिस हे रोड में ही। तो इहाँ एक से एक सामान हवय संगवारी हो, बहुत अच्छा अच्छा। अउ आप मन सब झन ला तो देखे हो, ये वाले दुकान में आप मन ह आके ले सकत हो। होली करके एकर दुकान के नाम रहिस हे, फुल नाम तो मैं ह पढ़ नहीं पाया हूँ। एकदम अच्छा अच्छा सामान हवय, वो मस्त रेट भी अच्छा है संगवारी हो। तो आप मन ह जरूर से आके यहाँ सामान ले सकत हो। हमन अब्बड़ अकन सामान ले हवन यहाँ से। कोई भी कलर दे दो। या फिर ब्लू ले लो, ब्लू, ब्लू, ब्लू। एक ठो लो अपने लिए। भाटा कलर ले लो। भाटा कलर? बैगनी कलर का दो। बैगनी कलर। क्या रेट है भाई? 30 रुपया का। ये 10 रुपए का है, ये 100 का है, वो और मैं ये ला ले, हाँ, 10-10 के। ये ना भैया। ऑरेंज ला दे। ऑरेंज ला दे ना, ऑरेंज ला। एक कलर हो गया। और कुछ नया भी दिखाओ। हाँ, लेना। चूड़ियाँ उस दिन वगैरह। फटाका बेच रहे थे ना। तभी इतनों को देखे देखे से लगे। आपको देखा ऐसा लगा। चलो। चूड़ी बोलता वो। हमन तो चूड़ी रंग खेलबो। वो कौन सा कलर? ये क्या रेट है यार, ये कलर? ये? हाँ। वो टैंक है भैया। उससे अच्छा मैं दिखाऊँ बड़ा। कौन सा था? क्या व्लॉग बनाते हैं? हाँ। देखिए ना भैया, दाम से ज्यादा बोला तो देखिए ना। छोटा वाला दिखाना। वो तो उसमें उसके ज्यादा ये तो ये चलेगा। सतन मलिक। 50 को। गोल्डन भी उसको। दाम है 20-50 रुपये लेंगे। कितना दूँ? सिल्वर एक और दूँ? ये ले जाइए। और चूड़ी रंग कौन सा? MRP नहीं लिखा है। ये 10 रुपये दे दो, इसको चाहो तो 30 रुपये। पानी खोल डालने के लिए। नहीं ना भैया मेरे पास। खेलोगे नहीं, बताओ। बातचीत नहीं है ना। यही बस। जो पसंद आ रहा है वो लेंगे। और कुछ नया में दिखाओ। नया में कुछ गरम दिखाओ। बच्चे तो नहीं है घर में। वो बॉटल वाला कलर। वो टैंक है, गुलाल वाला, उसको फायर रख के मार दो। दबाओ जरा गुलाल। वो कितना पड़ेगा? वो, उसमें एक 1 किलो का है और एक 4 किलो का है। ये फिर भरोगे उसके लिए गुलाल? वो रिफिल हो जाएगा। एक बार बस वो टैंक का पूरा लोगे, पैसा देना, अरे, रिफिल का आएगा बाद में। उसको क्या करोगे? छोड़ो ना, बाल वाल लेना दे लो। वो स्प्रे दिखा रहा हूँ। एक बड़ा, एक चिल्लिम डाल दो। वाला वो है, वो जो टैंक वाला। छोटे में वो है फिर। दिखा, दोनों को दिखा दो, टैंक को एक बना दो। टैंक को मत दिखाओ। छोटा वाला दिखा। छोटा वाला दिखा, उसको दिखा। छोटा वाला 40 का। 40 का नहीं है, वो दूसरा है वो। ये देखो। यही तो। बड़ा ना, छोटा वाला। ये कितना पड़ेगा ये वाला? ए, अनुराग। 150, हाँ? कोई से भी कलर। क्या होता? वो लेके आओ। येलो है और ऑरेंज है, ग्रीन है, पिंक। गुलाल निकलेगा इसमें। मैं मिस्टर इंडियन हैकर मन में देख रहे हूँ, एकर मन के सब ला प्रमोट करे रहिस ना तोता ला, है ना? हाँ। ये ना, बोला देखे तो ये छोटा में आया उसमें। हाँ। वो बहुत महंगा था, वो क्या 1000-1200 का है। ये रेड कलर का नीचे टोपी दिखा, टोपी। अरे नहीं। इसमें तो गुलाल जाएगा यार अंदर। दूसरा ले लो ना, ये प्लास्टिक ले लो। ये दादा, ऐसे नहीं पहनते। ये बेस्ट लग रहा है ये। बाल। बाल प्लस वो दोनों काम कर रहा है ना आपका। प्रोटेक्शन। आइए आंटी। जल्दी लो, क्या लोगे तो? इससे बड़ा फिर वो दो। दीदी, एक वो भी दिखा दो तो। क्या रेट है? ले लो ना आप, पापा बताएंगे ना आपको। अरे यार, इसमें गुलाल जाएगा ही यार, क्या मतलब? उतना भी नहीं जाएगा, हल्का फुल्का जाएगा भैया गुलाल। हाँ, वो तो नहीं जाता भैया गुलाल उतना, जैसे बोल रहे हैं आप, उतना नहीं जाएगा। दो। दो। ओ, पुतला जैसे लग रहे हो, पुतला जैसे। पुतला जैसे लगत हस। पूरा पैक हो गया। तो संगवारी हो, ए जगह लेवत हवन, अउ अपन बर बाल देखत हे, इतना हंसी लागत हे, पुतला जैसे दिखत हो। कोई भी जगह सब बराबर है। हाँ, ये नहीं, करिया देखो, करिया कलर का। हाँ यार, करिया देखा है। ब्लैक दिखा, इसमें ब्लैक होगा, देखा। नहीं होगा तो इसी को दिखा एक बार। देख तो और है क्या उसमें? हेवय, हेवय, हेवय। छोटी वाला दिखा, छोटी वाला, छोटी वाला। दूसरा एक और लंबा वाला, हाँ। तो देख तो, वो लगा तो, लगा, लगा ना, लगा, लगा ना। और में नहीं लगाया। लग। एक साल में जल्दी लगा दो। नहीं लगा ना। हाँ, चल। दिखा ना, एकदम डरावना लगत हे, बाप रे, छी। कब एकर मन के शॉपिंग खतम होही, समझ में नहीं आ। एकर शॉपिंग चलते ही रहिस हे संगवारी हो। ओकर बाद मैं आ गया गन्ना रस के पास, तेकर बाद देखे हंव मैं इहाँ आम जूस, तो मैं इहाँ पी लियो आम जूस। बहुत दिन बाद, एक साल बाद पियत हंव आम जूस, अउ ये सीजन के मोर पहला आम जूस हरय। तो संगवारी हो, नाश्ता करे बर आए हैं। गर्मी है ना, ज्यादा गर्मी है। डोसा। चलो। होगे संगवारी हो नाश्ता वास्ता, अब जाबो घर। ले हो भाजी। संगवारी हो, हमन घर पहुंच गे हन, मैं थोकन लेट गे हंव, लाइट गोल हे, बहुत टाइम होगे गा आथे। हाँ दादा, आँखी में मस्कारा लगाबे ना, त एकदम नींद आवत कइसे लागथे। बाय, बाद में मिलथन। हंसते भाई, पगली है। अउ ताता ताता कर। खेलते भाई। सैनी। या। पूजी ला धरत हे। एक्सीलेटर दबा बेटा। बम, बम, बम। बम, बम, बम। बम, बम, बम। चाटी मन मारे। हेलो, हेलो कर दे बेटा। हेलो। तो संगवारी हो, चलो कमेंट के सिलसिला शुरू करथन। अउ तो सबसे पहला कमेंट हे बॉस बॉस गैंग के, राजनांदगांव मोहरा से हो क्या दीदी? नहीं बहिनी, हमन ह हिरमी अल्ट्राटेक वाले के पास वाले मोहरा से हवन। यश वर्मा कहाथे, आपके हाथ में क्या निशान है दीदी? वो एलर्जी हो गे रहिस संगवारी हो, तेकर नाम से ना वो निशान हो गे हे, अउ बहुत कन ठीक हो गे, एकदम थोड़ा से बाचे हवे। ये पहली के वीडियो ल देख के बोलत हवे। गायत्री कहाथे, लव स्टोरी व्लॉग बनाओ ना दीदी, कैसे अपलोड कर लव स्टोरी चालू हुआ? लव स्टोरी आप लोग को कैसे लव से शादी हुआ, प्लीज बताओ ना। बताहूँ बहनी, थोड़ा सा इंतज़ार है, ओकर बाद सब चीज़ मैं बताहूँ, ठीक है, थोड़ा सा इंतज़ार करो। पूजा वर्मा कहाथे, बहुत सुंदर, ऐसा बहुत कम देखने को मिलता है, संयोग ही है। सच में दीदी, संयोग है। रानू मनुष्य जी व्लॉग कहाथे, first like, first comment, thank you so much। एकरो चैनल ला देख सकते हो संगवारी हो जाके, रानू मनु सीजी व्लॉग, सीजी व्लॉग बनाथे बहनी ह। शिवाय साहू कहाथे, नाइस, thank you, ये लाइव से आहे। वर्षा ध्रुव कहाथे, हाय दीदी, आप बहुत अच्छा बात करती हो। Thank you बहनी वर्षा, सही बात है दी, सही बोल रही हो, thank you. Boss boss gang कहाथे, सो क्यूट मेरी प्यारी दी, लव you the, thank you so much बहनी। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, नाइस, thank you बुआ जी। लोकेश साहू कहाथे, कोन गांव के हरे फांसी वाला ह? तो ये भाटापारा वाला देवरी है ना, तेन गांव के हरे। पूर्णिमा सीजी व्लॉग कहाथे, मजा आगे ना, होली से पहली होली खेल के रील में। हाँ, सही में बहनी, एकरो चैनल जाके देख सकता हो, पूर्णिमा सीजी व्लॉग्स करके, ठीक है। सही कहे हस रे, thank you. एके डेड कहाथे, मजा आगे, thank you भाई। रीना कहाथे, वाह जीजा भारी किथस, बस लेके खवाबे ना। तो हाँ गंगा, तोर जीजा ले किहूँ जरूर से कुछ लेगे बर तोला खवाए बर, ठीक है। व्लॉगर साहू अनुराग कहाथे, गजब रेनबो है दिखत हे, thank you. हाँ सही में। सीजी व्लॉग रूपा कहाथे, राधे राधे दीदी, आपके रील्स मन बहुत अच्छा लगथे दीदी, अउ आज के वीडियो भी बहुत अच्छा लागिस हे दीदी, राधे राधे। Thank you CG vlog रूपा, एकरो चैनल ला जाके देख सकते हो संगवारी हो। दीपिका वर्मा कहाथे, अउ जेन जला तेन ला करिया हो जाही, तहान मैं क्रीम दे देहूँ लगाए बर गोरिया होके। तो संगवारी, बहुत झन मन अच्छा कमेंट करे हे मोर साथ दे बर, मतलब कि मोर मुंहफट वाला अंदाज ला सब बहुत पसंद करथे, तेकर ले बहुत बहुत धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर लगा, आप दोनों हमेशा खुश रहो, मस्त रहो। Thank you Geetu वर्मा। जय जोहार श्रेया जी, आपकी वॉइस बहुत बढ़िया है, जब आप संगवारी हो बोलती हो तो बहुत अच्छा लगता है। Thank you so much. बहुत झन मन बोलथे संगवारी हो बोलथे तो बहुत अच्छा लगथे करके, तो धन्यवाद। फिटनेस मनीष कहाथे, मैं कोनारी से हूँ और भिंभौरी रहती हूँ। वाह, धन्यवाद इतना अच्छा कमेंट करके बताए बर। सौरभ कुमार कहाथे, मैं भी अकेला रहता हूँ तो ऐसे कुछ बना बना के खाता हूँ, दोस्त मन के साथ रहिथों तो नहीं बना पावा कहाथे। दिस लाइन, जल के मर जाओ भुंजा जाओ, ये मला मजा आ गे। धर तो, 1 मिनट धर ना, धर। मर जा, ठीक है। दीपिका वर्मा कहाथे, खट्टा भाजी हरे का दीदी? हाँ बहनी, खट्टा भाजी हरे। सीमा साहू कहाथे, बहुत दिन हो गया कहीं बाहर घूमने नहीं गए, तो एकदम इत्तेफाक हो गे, आज ही आप कमेंट कर रहे हो, आज ही हमन बाहर घूमे ल गे रहेन। और बीच में गे रहे हैं, जेकर वीडियो ला अभी नहीं डाले हूँ, काबर कि वो वीडियो ला डालना अभी मतलब कि नहीं रहिसे जरूरी, ओला बाद, जरूरी नहीं कह सकन, अभी नहीं डालना रहिस वो वीडियो ला, बाद में डालना रहिस हे, तो होली के बाद वो वाला वीडियो आही, शॉपिंग व्लॉग, ठीक है। ओकर बाद निकिता वर्मा कहाथे, मोला तो पता भी नहीं रहिस यार, आज पता चलत हे। का चीज ला बोलत हे निंसी, देखे ले लागे वीडियो में जाके, ठीक है। लोकेश साहू कहाथे, जय जोहार, जय श्री राम, जय जोहार। VKR कहाथे, सूरजपुर, वो बतावत हे अपन रहिथों तिहाँ के। सीजी व्लॉग रूपा कहाथे, राधे राधे दीदी, मैं हा आज चालू करे हव साफ सफाई ला, अब 2-3 दिन लगही दीदी। अच्छा, बहुत लेट से साफ करे बहनी, होली ही आगे तुरंत से। एके एडिट कहाथे, नाइस, धन्यवाद। व्लॉगर साहू अनुराग कहाथे, हमन ला भी बोइर के खोइला खवा दे दीदी। तो जरूर भाई, हमर घर आहू तो जरूर खवाहूँ। गीतू वर्मा कहाथे, जय जोहार, होली फेस्टिवल के एडवांस में बधाई श्रेया and family members. Thank you so much, सब झन ला आप बधाई दो, तो आप मन ला सब झन ला होली के बहुत बहुत बधाई। एस सालू हे कहाथे, आपको सब्सक्राइब की हूँ। Thank you so much सालू। गीतू कहाथे, होली की तैयारी हो गया आपका? हाँ, हो गए। आज शॉपिंग करे हैं, आप मन वीडियो ला देखे हो। सुरेश वर्मा कहाथे, नाइस दीदी, thank you so much. तो बहुत अच्छा अच्छा कमेंट करे हो संगवारी हो, तेकर ले बहुत बहुत धन्यवाद। तो चलो, इही जगह व्लॉग समाप्त करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।